ਕਿਸਾਨ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਦੱਸਿਏ ਕਿ 46 ਮਾ ਦਿਨ ਹੋ ਗਿਆ ਹੈ ਤੇ ਉੱਥੇ ਇਹੀ ਆਪਣਾ ਧਰਨਾ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਲਗਾਈ ਬੈਠੀਆਂ ਨੇ ਤੇ ਜਿਸ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਆਪਣੀਆਂ ਮੰਗਾਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਕਿਹਾ ਜਾ ਰਿਹਾ ਕਿ ਜਦੋਂ ਤੱਕ ਸਾਡੀਆਂ ਮੰਗਾਂ ਪੂਰੀਆਂ ਨਹੀਂ ਹੋ ਜਾਂਦੀਆਂ ਉਦੋਂ ਤੱਕ ਅਸੀਂ ਧਰਨਾ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਨਹੀਂ ਛੱਡਾਂਗੇ ਤੇ ਉੱਥੇ ਸ਼ੁਕਰਨ ਸਿੰਘ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਬੀਤੇ ਦਿਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ਹੀਦ ਕਰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਸੀ ਤੇ ਹੁਣ ਕਿਸਾਨ ਜਥੇਬੰਦੀ ਉਸ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਯਾਤਰਾ ਵੀ ਕਰ ਰਹੀਆਂ ਨੇ ਪਰੰਤੂ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਸਿੱਧੇ ਫਿਰ ਤੋਂ ਚੇਤਾਵਨੀ ਜਿਹੜੀ ਕਿਸਾਨ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਨੇ ਦਿੱਤੀ ਹੈ ਤੇ ਉੱਥੇ ਹੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਕਿਹਾ ਜਾ ਰਿਹਾ ਕਿ ਸਰਕਾਰ ਸਾਨੂੰ ਤੰਗ ਪਰੇਸ਼ਾਨ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਤੇ ਇੱਕ ਪਾਸੇ ਸਰਕਾਰ ਕਹਿੰਦੀ ਕਿ ਸ਼ਾਂਤ ਮਹਿ ਟੰਗ ਪਰਦਰਸ਼ਨ ਨਹੀਂ ਕਰ ਰਹੇ ਪਰੰਤੂ ਜਦੋਂ ਹੁਣ ਅਸੀਂ ਸ਼ਾਂਤ ਮਹਿ ਟੰਗ ਦੇ ਨਾਲ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਕੀਤੇ ਸੀ ਤੇ ਹੁਣ ਜਦੋਂ ਇੱਕ ਯਾਤਰਾ ਕੱਢਣ ਲੱਗੇ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਫਿਰ ਤੋਂ ਤੰਗ ਪਰੇਸ਼ਾਨ ਕਰਨਾ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿੱਤਾ ਤੇ ਜਿਸ ਦੌਰਾਨ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਜੇਕਰ ਅਜਿਹਾ ਹੀ ਰਿਹਾ ਤਾਂ ਆਉਣ ਵਾਲੇ ਦਿਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇਸ ਦਾ ਖੁਮਿਆਜਾ ਸਰਕਾਰਾਂ ਨੂੰ ਜ਼ਰੂਰ ਪੁਕਤਣਾ ਪਵੇਗਾ ਤੇ ਕਿਸਾਨ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਇਹ ਸਿੱਧੀ ਚੇਤਾਵਨੀ ਜਿਹੜੀ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਦਿੱਤੇ ਕਿ ਫੁਰੇ ਮੁੱਦੇ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਸੁਣਦੇ ਆ ਕਿਸਾਨ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਦਾ ਹੋਰ ਕੀ ਕਹਿਣਾ ਆਦਰਯੋਗ ਕਿਸਾਨ ਸਾਥਿਓ जो हमारी अस्थिकल्स यात्रा पिछले 16 तारीख से चल रही है कल शहजादपुर ब्लॉक में प्रोग्राम थे हमारे साथी वहाँ पर उन प्रोग्रामों के लिए और आने वाली इकत्तीस तारीख को श्रद्धांजलि समागम है उसकी तैयारी में लगे हुए हैं लेकिन सरकार बाज आ नहीं बाज नहीं आ रही पुलिस प्रशासन बेवजह उनका पीछा कर रही है उनको पकड़ने की कोशिश कर रही है हम प्रशासन से कहना चाहते हैं ऐसी कोई भी समस्या पैदा ना करें जिससे हमें आमना सामना करना पड़े हम बड़े शांतिपूर्ण तरीके से अपना आंदोलन कर रहे हैं बड़े शांति प्रिय तरीके से हम अपनी यात्रा पिछली सोलह मार्च से लगातार अलग अलग डिस्ट्रिक्टों से होती हुई जो अंबाला में चल रही है और इकतीस तारीख को श्रद्धांजलि समागम है मोडा अनाज मंडी में इस तरह दबाव बनाने की कोशिश ना करें नहीं तो फिर हमें जब भुगतना पड़ेगा फिर आप कहेंगे कि आप लोग सड़कों के ऊपर उतरते हैं इसलिए हम कहना चाहते हैं प्रशासन को दोबारा अम्बाड़ा के हरियाणा की सरकार को कि कोई भी किसी तरह की ना बरते हम अपना प्रोग्राम शांति प्रिय तरीके से कर रहे हैं और उसे संपन्न होने देना चाहिए हम आ रहे साथियों को शहीद कर दिया गया देखो कैसा लोकतंत्र है और हमें उनका श्रद्धांजलि समागम भी नहीं मनाने दिया जाता सरकार कितनी बर्बरता के ऊपर आ गई है कितनी भलाना चाहती है हमने कुछ ऐसा नहीं मांगा हमने अपने जो पुराने इन्होंने वादे किए हुए हैं उनके तहत हमारी मांगे हैं और हम अपने शहीद बाई बर शुभ कारण का श्रद्धांजलि समागम मनाने से भी सरकार हमें हमारे जबरदस्ती कर रही है इसका खामियाजा सरकार को भुगतना पड़ेगा और सभी किसान साथियों से कहना चाहेंगे ज्यादा से ज्यादा संख्या में आप लाभमंद हो और आने वाली इकतीस तारीख को मौड़ा मंडी में पहुंचे और जो यात्रा कल मलाना से होती उत्तीजातपुर पहुंचेगी उसके लिए भी बड़ी तैयारी करें हर एक गांव में ज्यादा से ज्यादा से ज्यादा संख्या में बाहर निकलें और अपने कौम के महान शहीद शुभकरण जी को श्रद्धा के फूल भेंट करें